तो का हाल बा भाई लोग। सब ठीक बा ना। अच्छा विश्वास बा सब ठीक होई। भाई लोग आज भोजपुरी में बात करल जाओ कुछ। भोजपुरी में बहुत बड़ा बड़ा लोग स्टार बा भाई लोग। आ शायद वो स्टार लोग के पता नहीं के भाई लोग कि नेता अभिनेता दोनों के पीछे जनता के आ पब्लिक के हाथ रहले भाई लोग। आज वही नेता अभिनेता के बात करल जाओ। भोजपुरी में बहुत बड़ा बड़ा स्टार बा भाई लोग, मगर नाम के स्टार बा लोग, केहू काम के स्टार नहीं के, केहू गरीब के देखे वाला स्टार नहीं के भाई लोग। आज बिहार में बाढ़ से सभी गरीब लोग प्रभावित बा, मगर केहू देखे वाला नहीं के। तो उन्हीं कुछ स्टारों में से भाई लोग हम नाम धरई तारी 6 गो स्टार के। पहले में पवन सिंह, दूसरका में खेसारी लाल यादव, तीसरका में रवि किशन, चौथा में निरहुआ, पांचवा में मनोज तिवारी, छठा में अरविंद अकेला कल्लू, सातवां में चिंटू पांडे। ये 6-7 जितना कलाकार बा सुपर स्टार भोजपुरी के भाई लोग। अगर ये बाढ़ प्रभावित लोगों के मदद करी, एक को गांव के अगर मदद करी तो भाई लोग, तो 6-7 गांव के मदद हो जाता भाई लोग। आई लोग के पैसा के कमी नहीं क्या, कोनो छोटा मोटा सुपर स्टार नहीं के भाई लोग, बहुत बड़ा बड़ा स्टार बा भाई लोग। तो ये लोग खाली अपन खाली देखे के बा, बिहार में गरीब के नहीं के देखे के। अगर ये लोग एक को गांव में जाके बाढ़ प्रभावित लोग के जाके खाने पीने के सामान देता तो एक को गांव खुशहाल हो जाता भाई। उन लोग का खाने का, पीने का, सुतने का, रहने का मिल जाता। ज़्यादा नहीं भाई, 2-2 लाख का खाली सामान बांट देते थे, वो गांव में मिल जाता पूरा लोग के। मगर ये लोग के भाई अपना से फुर्सत नहीं खे। बड़ा बड़ा स्टार बनी लोग, शायद वो लोग के पता नहीं खे भाई कि भोजपुरी लोग के कुछो बनैले बा। तो ये लोग के भाई ये सब पर सोचे के पड़ी। जैसे में देखल जाए भाई लोग, खेसारी लाल यादव अभी जाके बिहार में बाढ़ प्रभावित लोग के कैसे मदद कैलन है लोग। तो बस हम इतने कम भाई लोग कि जो लोग नहीं खे मदद करई, बाकी लोग करईता तो वो लोग ठीक बा, कोनो बात नहीं खे। मगर जो लोग नहीं खे करई वो लोग के आके आगा खेसारी लाल यादव के जैसा मदद करे के चाहिए भाई गरीब लोगों के, ताकि वो लोग के भी अच्छा से खाना पीना और रहे के मिले भाई लोग। बाकी अपने लोगों समझदार बाड़ी भाई लोग, देखी और भोजपुरी के आगा बढ़ाई और भोजपुरी के गाना सुनी। ठीक बा ना। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज।